नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे हमर मन के नया व्लॉग मा। ये दे हमर बाबू। जय जोहार संगवारी हो, हमर गाड़ी से मोर बहन बेटा मन ह धान जोरत तेला देखत हे, बात दे। वो डाहन ला देखत। इधर, इधर। संगवारी हो। ये दे जी, यहाँ दे। ये दे। बाबू। जय जोहार संगवारी हो, मोर चाचा आ रिहिस हे घर जात हे। अइसे बता देना बेटा। वीडियो बनात हे। बता दे। ओ, ट्रैक्टर डाहन ला देखत हे। हाँ, अभी देखी, देखना। एती, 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 एती। ये दे। ना। हाँ। सर्किट है। लबलू। ये देन तो। नहीं लगे। कब आही मोर पुण्य समझ नहीं आई ही। ध्यान आओ, मेरे को बोलते नहीं बन रहा है। ए, कुमुदनी भी तैयार संगवारी हो, अभी मस्त नवा चप्पल सरक गए हे अभी, थोड़ा देर लगा गोठियाए लगी। हेलो, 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 कुमुद, हेलो, कुमुद, हेलो। का हो गई? ये दे। ये। मोला का देखथे, एती देखे करना। देख ना। इमन तो भड़काथे त। इनी मन तो नहीं। मोला तो आएच नहीं त। ए, अब्बड़ भड़कथे संगवारी मोर बर। ये देखो, बात, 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 बात। इधरे मिट्ठू, इधरे। उड़ाए बर अब्बड़ करथे हो। चश्मा पहनत रहिस हे। ये ले बटा कथे। ये दे बटा। धराना हो, धरा थे बने हो। बटा डोका हाथ। राइट, खुश। पूर्वांश। 8 के हो गए। दे बाबू। कहाड़ कटक मड़ई, ए, हे, का वो? सिंघा भेड़ी। बाबू, पूर्वांश, दे। ई ले दे। मोला दे। रुकना और नहीं कहा था। पिंडरी नहीं। चलो निकलबो संग। तो चलो संगवारी हो, निकलत हन अभी हमन यहाँ से आमा टोला से, अउ कतना बजथे घर जात ले पता नहीं। ये दे पूर्वांश, पूर्वा। ओ दे, टाटा कर दे, बाय कर दे, बाय कर। कथे। और आएंगे ना, बाबू को देखने और आएंगे। कथे। बाय कर दे ना। टाटा भौजी। वो दादी जाते बाय। जा। जम्हाया सन। हाँ, हाँ, ऐसे। काली देखबे तो टीवी में। नहीं, चलना था। चलो, चलो निकलथन संगवारी हो, टाइम होत हे करीबन 2-2:30 बजत हे, निकलथन। तो संगवारी हो, अभी हमन कुही खुर्द पार करे हन, अउ यहाँ जब भैया के शादी आए रहे ना, तो ये डबरी में नहात रहे, तो देखे तो मोला याद है, लेकिन डबरी में नहीं नहान, ओमा ना इहे चले, का बोलते, बोर, वो बोर के पानी में हमन नहाते ना। यही कन के एक ठो फोटो मोर पुराना वाले, तेला डालूँ, आज से करीब 4-5 साल पहले ही के। वो समय शायद मैं वीडियो नहीं बनात रहे। और अभी हमन गेंदा टोला तरफ से जाबो, छुरिया रोड ला पकड़ के सीधा हाईवे पकड़ के हमन निकलबो पेंड्री। पेंड्री मा दादा के थोड़ा तबीयत खराब है, पापा के मामा, सक्के मामा, तो दादा ला देखत हुए जाएंगे और ओकर बाद सीधा फिर घर जाबो। तभी हमन हवन उही अउ गेंदा टोला ले रोड में। चलो, अउ आगे दिखाथों मैं। संगवारी हो, हमन पहुंच गए हन गेंदा टोला। चघौटा रहिस हे, तेकर सेती गाड़ी धीरे-धीरे चढ़त हे। योगेन डेनिस। अउ ए तरफ से, राइट तरफ से जाथे कुमरदा अउ हाट बंजारी। ये दे कुमरदा हाट बंजारी, वो दे। अभी संगवारी हो, सीता कसा पार करे के बाद हमन एती रास्ता में रहे हन। अभी एक नंबर लोकेशन एक ना दिखत रहिस मोला, तो मैं सोचे वीडियो बना देथों इसे करके। तो ये हरे पहाड़ी अउ ऊपर में मंदिर हवे, रास्ता पता नहीं कतरा हन हवे ते। अउ ए डैम हरे संगवारी हो। ए ना डैम हरे, वो जो पेड़ वेड़ दिखत नहीं, वो दे, ते डैम हरे। कतरा ले जाई त भोलापुर? हाँ, उधर रास्ता के है उधर। पूरा भोलापुर नहीं। हाँ। भोलापुर होते हुए गाड़ी पकड़। अच्छा। हमन जो जात हन, ते रोड हा अरसी टोला। अरसी टोला जाई संगवारी, अरसी टोला बर ले हमन जाबो कोकपुर, कोकपुर से, हाँ, कोकपुर से ताने तेंदू नाला वाले रास्ता पकड़ेंगे। दर्रा बांधा, राम आसरा, ओती से हमन ला पकड़ना है हाईवे, ओकर बाद फिर हाईवे में सीधा जाके घर, पेंड्री, हाँ, पेंड्री से घर। चलो, ये देखो रास्ता भी कितना खूबसूरत है। संगवारी हो, हमन डायरेक्ट अभी, मतलब मैं आप मन ला डायरेक्ट यहाँ पास मिलत हूँ। ये हरे मलई डबरी बोलथे। हाईवे में हमन पहुँच गए, बहुत टाइम हो गया, बट यहाँ पे ना एक्सीडेंट होए रहिस। बाबा मन बतात रहिस एक्सीडेंट होए रहिस ए जगह के, बाकी अभी तो लेके चल दे हे। क्रॉस करत रहिस हे तब वहाँ दे एम्बुलेंस वगैरह मन खड़े हे, गाड़ी वाड़ी पूरा। वो देख सकत हो आप मन, उल्टा है ना, तेकर सेती अउ नहीं दिखा पावत। अब बने हे, वो समय थोड़ा सी होती है। माई मस्त चाय पियत हे। कुमार, नहीं लगा? लड़की कहाँ के, कौन जाने वो? कहाँ जात हे वो बेचारी? संगवारी, हमन पेंड्री पहुँच गए हन, बट पूछत रहे हन कतका हन पड़ही ऐसे करके। तो बबल पूछ के इसे पापा हा, तो आगे में हवे बड़े से हॉस्पिटल है, कहत रहिस, तो हो सकथे शायद वहीं होही। फोन करे लगी चाचा मन ला, आगे में हॉस्पिटल कर जाबो तब पता चलही। चलो चलो संगवारी हो, तो अभी मतलब मिल डरेन दादा कन ले। अभी हमन घर बर निकलत हन, करीबन 5:30 ऐसे कुछ हो गए है। चलो, ये वाले हॉस्पिटल में आ रहे हैं। अरे, कार्यरत कहाथे जी, आरटीओ जाने का मार्ग कहाथे। ये ह कौन सा हॉस्पिटल है? वही लिखा है, कौन से भारतीय जन रत्न स्वर्गीय मैं एमा पढ़त रहेंव ना, तेकर सेती समझ नहीं आत। चलो संगवारी हो, घर बर निकल। संगवारी हो, हमन पहुँच गए रहे हन 7 बजे के, अउ वीडियो मैं अभी चालू करत हूँ, काबर कि ना मुँह एकदम धुर्रा धुर्रा अजीब से दिखत रहिस हे। अउ वहाँ नांदगांव से निकले ना, ओकर बाद सीधा अभी पहुँचे हन। अउ दाई ह दोपहर में ही सब्जी बना डरे रहिस हे, धान कांदा लाए रहे हमन वहाँ से, का बोलथे, टिपानगढ़ से, तिहाँ के ला। अउ ये दे माँ, ओ। जय जोहार संगवारी। कहाँ जय जोहार? अच्छा, हाँ, ते बोलबे नहीं कर रहे ना। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ओके, सॉरी। आगे बोलो ना। बोलथों तो नहीं बोले कभी। अब वो नहीं बोलो तब नहीं बोलत कही। लेन तो आगे बोलना था। त हमन ये भात जोर से। भात बना हन संगवारी हो। हाँ, अउ? सब्जी बने बुना हे। मोला का देखत हस? त ते बोलबे त नहीं बोल, देख। इधर देखो, बोलो, देखो। हाँ। सब्जी बने बुनाए हवे ने के ओकर दादी ह रिहिस त बना डरे हे दांग कांदा। दांग नहीं वो, दान। डांग कांदा। अब जो भी होई। मोला नहीं मालूम। अब भात भर बनाओ संगवारी हो, त जल्दी खा पी के सोबो कही कहात हन, थकासी लग गई सफर में। वापसी आदि खानी ना, घट ठंडा लगे, इहे में नांदगांव निकले न ओकर बाद, नांदगांव से निकले के बाद, ते मुंह च नहीं धोस का जी? Sir, sir. का हो गया? माथा के हलकरा दिखत हे। ये? और कैमरा में उतना पता नहीं चलत, लेकिन नहीं, सामने से देखबे त अजीब से दिखत रहिस हे। अभी ठीक है, चश्मा का है सा? चश्मा धुर्रा। संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए हुई तो लाइक कर दू, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दू। संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तो तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।